चव्हाण, सारी भारत देशेर ओर हाँ, पहला स्टार्ट करो, कर्नाटक, पहला स्टार्ट करो, पहला स्टार्ट करो। कर्नाटक बंजारा टीवीर वडीती जो काई सारी भारत देशेर गोरमाटी वनेना, तालुकेना, जिल्हाना, तांडा तांडा से हिंडताणीन, ई आपण समाजेन वगट कररो जको, आपण समाजेन जको काई एकेन एक जोड़रो जको, आज कुण भाई छ कन को तो सुभाष चव्हाण, दाड़ी दाड़ी जको काई सारी भारत देशेर माई, तांडे तांडेर माई हिंडताणी जको काई आपण ये कार्यक्रम कीदो छ, असी काई ई कररो छ, असो समाजेर ऊपर कळकळी छ जको, असो महान व्यक्ती, तमिळनाडेर गोरू वनेना संशोधन करताणी करकेन भार लाया जको ई कीर्ती सुभाष चव्हाणेन जाणू लागे छ। Thank you, thank you. Subhash चव्हाणेर नेतृत्व माई जको ऑल इंडिया बंजारा सेवा संघ अन कर्नाटकेती काल काल हमारे एक एमपी when आये, ओर भी जको काई छ सुभाष चव्हाणेर सर्विस घण मोटो सर्विस छ। ओर सारू जको काई छ, हाईज कर्नाटके माई कुंवच, तमिळनाडु कुंवच, जूज हमार आंध्र प्रदेश मन कर्नाटके माई कुंवच, जो हमार तमिळनाडुर भाई वो भी हाईज वेणो कन कजे उद्देश्य सारू, आपण ये समाज सारू होराट कररो जको सुभाष चव्हाणेन समस्त तमिळनाडु समाजेर वडीती जको काई छ आपण धनपाल, ओन जको काई मालार्पणे करताणी करनकेन सन्मान करनो कनकेन विनंती। आज जो म पलकेर वात मक्के पुछातो छु, ई आज जो धर्मपुरी माई मन आज जी तम सन्मान दिने, तमेन म कोटि कोटि प्रणाम करू छु, तमेन म कदाई कोनी भूलू। का कतो म कति भी काम करू तो घणो दिल लगाड़े काम करू छु। एक वात तो म कनाई काम आऊं छु तो जरूर आऊं छु। असो म काम करू छु। आज आपणो जो अविनाश भैया भी आयो छ, आज आपण तमिलनाडु से 1 तारीख हमार जो मद्रास हमारी ऑफिस बनाया छ, हनु आपणो उमेश जाधव भैया ती एक रिक्वेस्ट करू छु, भैया, आपण बंजारा समाज एक छ, ओन काय हमार सारी जगते बंजारा कर पुकार उड़केन एक मार तमेती विनंती करू छु। आज जे काय विनंती करतो, आपण गोरभाई का हमार रिजर्वेशन छेनी तमिलनाडु माई, कत कत रिजर्वेशन छेनी, वो तो तू रिजर्वेशन कराणो करकेन पार्लियामेंट माई फाइट करणो म तोती प्रार्थना मांगू छु। का कतो म तो एमपी बनाया का हमार 126 तांडो तो 126 तांडो का हमार म जो छु, तार का हमार कत वत का हमार मोदी मोदी करके पुकार जो छु, ये गोरमाटी वास्ते। ओर बदले भैया, एक जात, एक वात, समाजे साथ करन कच, तू समाजे साथ आन चालनो, ई का हमार गोरमाटी रिजर्वेशन करणो कर म तोती, म कोटि कोटि प्रणाम कर प्रार्थना मांगू छु, तमेन से जय सेवा।